टंडो आदम में मुख़्तलिफ़ शाखुनि जे आबादगारनि पाणी जे इतरादू खोटकलाबतिया जी रैली कढी मुज़ाहिरो कयो आहे टंडो आदम बिरांच मां निकिरंदड़ अठ शाखुनि नोड़ी मेल शाख माइनर न्यू माइनर के माइनर मशाक ड्रस्टी जाम जाणे सथिया ऐं ॿियनि शाखुनि में पाणी जे इतरादू खोटकलाफ सवें आबादगारनि मशाख़ होती खां रोड़ी किनाल जी कुंभ दारू रेगुलेटर ताईं रैली कढी मुज़ाहिरो कयो एतिया जी मुज़ाहिरी आबादगारनि गुल हसन ख़ासकली गुलाम हुसैन ख़ासिकली ख़ुदा ख़ालिद कोरी सिराज दर्स नूरमो दर्स ऐं कई उन मौक़े ते आबादगार अॻुवाणी दाईंदे चयो तंडो आदम बराज खे बंदि करणु सभु शाखुनि में पाणी जी खोट सभु हज़ारे एकड़नि ते बीठल फ़सल केले कमंद सब्जियुनि ऐं फोटनि जे फसलुनि खे तबाहु कयो आहे जंहिं सां आबादगारनि जो किरोड़े रुपियनि जो नुक़सानु थियो आहे हुन नाला गारनि खां मुतालबो कयो त पाणी जी खोट ख़तमु करे शाखुनि जो पाणी खोलियो वञे सूरत में दाइरो वसी कयो वेंदो